अरे हीरा भाटा भाटा में कंवळ फांगे र्यो, ए हीरा भाटा भाटा में कंवळ फांगे र्यो। ए तो कंवळा में जन्म्या रे दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। ये तो कंवळा में जन्म्या ए दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। हीरा कांकड़ फूट्यो ए कंवळ फांगे र्यो, हीरा कांकड़ फूट्यो ए कंवळ फांगे र्यो। तो प्रथम वंदना गणपति तो रिद्धि सिद्ध के भगवान, द्वितीय वंदना सरस्वती तो तृतीय वीर हनुमान। बोलो देव नारायण भगवान की जय हो। हाँ सा, कथा है देव नारायण भगवान की जन्म पत्री। जन्म पत्री। या वी टेम की बात है, जदी चौईसी भड़ बगड़ावत राणी जैमती ने लेन आया। आया। माता साडू सतवंती नार, वा आपणी दोराण्या जेठाण्या ने समझा री कि देखो ए दोराण्या जेठाण्या, बगड़ावत लेन आया राणी जैमती ने। अरे! वा कीधो उधम को काम, वा है देवी चावंडा। आहा। वा बगड़ावतां ऊं एक भी बाकी नी छोड़ेली, वा बगड़ावतां ने खपाबा के वास्ते आई है और वा खपा कर जावेली। वाह, वाह, वाह। तो आपी सभी जण्या चाल वां के पगां लाग जावां तो शायद वा आपणा सुहागां ने सौंप दे। सौंप दे, माफ कर दे। हाँ, तो सब देराण्या जेठाण्या राणी जैमती के साथ वे गया खारी नदी के ढावे, आपणा सुहागां की भीख मांगबा लागी राणी जैमती न। वहीं वगत का बीच में राणी जैमती केवा लागी, मांग मांग, और कई थारे मांगणो हो जो मांग। राणी वहीं वगत का बीच में असाडू केवा लागी, मातेश्वरी, अरे! आप नकूं कई वरदान मांगूं, माया मात्रा धन दौलत मारे कई कमी न है, मूं तो आप नकूं यो वरदान मांगूं कि मांका सुहागां ने वापस लौटा दे। वाह, वाह। राणी जैमती केवा लागी, देख मातेश्वरी, मूं बगड़ावतां ने खपाबा के वास्ते आई हूँ और खपा कर जाऊंली। जय हो। तो राणी जैमती केवा लागी साडू ने, मांग मांग, थारे और मांगणो वे जो मांग। और कई चारियो? माता साडू केरी, मातेश्वरी, बार बार मूं प्रार्थना करूं, मने मारो सुहाग लौटा दे और कई न छावे। जय हो। राणी जैमती केवा लागी, मूं खपाबा के वास्ते आई और खपा नी जाऊंली। अरे। पर देख, तू मारे पगां पड़गी है, ई वास्ते मूं थारा पे बहुत राजी वेगी हूँ। राजी हूँ। सब सत्यां वे जाए थारी देराण्या जेठाण्या। हाँ, हाँ। पर तू सती मत रीजे, सत के ऊपर रीजे, और एक दन थारी झोळ्यां में भगवान पावणा आवेला। मातेश्री, आज तो मूं सुहागण हूँ, मारे कोई बाल बच्चो ने। अरे। और जदी मूं रांडी रांड वे जाऊं, तो मारे बाल बच्चो कठूं वे? अरे। तो राणी जैमती माता साडू ने केबा लागी, दन और ऐलान बताबा लागी कि देख माता साडू, थने दन वार बताऊं, ध्यान लगान सुण। ध्यान दीजिए। तो केबा लागी, हाय, साडू मा को महीनो ए पोको चांदणो, साडू मा को महीनो ए पोको चांदणो। वो तो कीजे कीजे थावर रूड़ो वार, गोठां में आसी पावणा। वो तो कीजे कीजे थावर रूड़ो वार, गोठां में आसी पावणा। साडू कंवळ फूटे कांकड़ फांगे रे, साडू कंवळ फूटे कंवळ फांगे रे। वे तो कंवळा में लेसी ए अवतार, गोठां में आसी पावणा। वे तो कंवळा में लेसी ए अवतार, गोठां में आसी पावणा। अरे! वाह भैया। बोल देव नारायण भगवान की जय हो। राणी जैमती माता साडू ने वचन दीदो है, देख ए माता साडू, मा को तो महीनो पोको चांदणो, कीजे थावर रूड़ो बार। थावर रूड़ो बार। माळासेर की डूंगरियां कांकड़ फूट कंवळ फांगरसी, कंवळा का फूलां में भगवान अवतार लेवसी। अरे भगवान साक्षात। थू पूरो विश्वास राखजे। जय हो। माता साडू का नैण फीका पड़ गया। माता साडू गढ़ गोठां की पोळियां में आया। राणी जैमती बगड़ावतां ने और राण का राजा ने आपस में लड़ाया। अरे! अठीने सभी गुजरियां तो सतियां वेगी, पर माता साडू अकेला रह गया। अकेला। जी टेम के मायने माता साडू ने परणाया, जदी वां का पिताजी माता साडू ने दाईजा में दीदी एक दासी। दासी। दासी को नाम कई है? हीरा गुजरी। हीरा गुजरी। दासी ने केवा लागी, देख ए हीरा गुजरी, अबे आपणा दन ये कशान कटसी। तो हीरा बोली, देखो माता साडू, आप सत पर रेवो और भगवान की माला फेरो। अरे! माता साडू भगवान की भक्ति करबा लागी, मातोश्री की भक्ति करबा लागी, शंकर भगवान की भक्ति करबा लागी। अठीने बगड़ावतां ने मरिया 12-12 बरस वे गया। जय हो। एक दिन की बात है, माता साडू रात में सूता तका हा भोजा जी का रंग महलां में। अरे, रंडापो काट री। हाँ, तो सूता तका ने सपनो आयो, सपना में माता साडू देवनारायण भगवान ने देख रिया है। माता साडू काची नींद में उठ गया। अरे। और हीरा गुजरी ने बुलाई, केबा लागा, देख ए हीरा, हुण मारा हमचार, मने रात ने कई सपनो आयो है। सपनो आयो। हाय, हीरा रात को सपनो ये बेड़ो आवियो, हीरा रात को सपनो ये बेड़ो आवियो। ओ तो आयो आयो आल ये जंजाल, सपनो ये बेड़ो आवियो। ओ तो आयो आयो आल ये जंजाल, सपनो ये बेड़ो आवियो। अरे! हीरा मूं तो सूती ए रंग रा मेलां में, हीरा मूं तो सूती ए रंग रा मेलां में। मने सुतोड़ी ने आयो ये जंजाल, जोड़िया में बाला खेलिया। मने सुतोड़ी ने आयो ये जंजाल, जोड़िया में बाला खेलिया। हीरा कांकड़ फूटे ये कंवल फांगे रे, हीरा कांकड़ फूटे ये कंवल फांगे रे। वे तो कंवला में जन्म्या ये नाना लाल, जोड़िया में बाला खेलिया। वे तो कंवला में जन्म्या ये नाना लाल, जोड़िया में बाला खेलिए। बोलो देव धर्मराज की जय हो। माता साडू हीरा गुजरी ने केबा लागी, देख तो हीरा, रात को सपनो मने अस्यो आयो, आपणे मालासेर की डूंगरियां कांकड़ फूट कंवल फांगर गयो। फांगरियो। कंवला का फूला में आप भगवान अवतार लीधो है। अवतार लीधो। छोटो सो लालो मारी गोदी में खेल्यो है, अस्यो मने रूपाळो हपनो आयो। वाह, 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 घणो अच्छो हपनो आयो। हाँ, माता साडू की बात सुण हीरा केबा लागी, देखो माता साडू, आप रे गया सतवंती नार। नार। असी बेंडी बात कदी न करणी। आपके मुंडो आछी नी लागे। हाँ, आपणी जोड़िया में लाला कोई न, जी टाइम के मायने भोजा जी जीवता हा, जदी आपके बाल बच्चो न व्यो, तो अब बालक कठूं आवे? अब कठूं आवे? आपणा घर वाला ने मरिया 12-12 बरस वे गया। हाँ, 12-12 बरस, एक जुग वे गया। हाँ, आप तो रांडी रांड हो, असी बेंडी बात कदी न करणी। अरे। आपणी जोड़िया में बाला कोई न। कोई न। तो माता साडू ने हीरा कई समझावा लागी। अच्छी, अच्छी। अरे साडू बगड़ावत मर गया है भारत माय ने, साडू बगड़ावत मर गया है भारत माय ने। वे तो सतियां वेगी भड़ा की लार, जोड़िया में बाला कोय ने। वे तो सतियां वेगी भड़ा की लार, जोड़िया में बाला कोय ने। ओ वे तो सतियां वेगी भड़ा की लार, जोड़िया में बाला कोय ने। माता भोजा जी मर गया है, दनड़ा बीत गया है। माता भोजा जी मर गया है, दनड़ा बीत गया। थे तो वे गया माता जी रांडी रांड, जोड़िया में बाला कोय ने। थे तो वे गया माता जी रांडी रांड, जोड़िया में बाला कोय ने। ढोल्यो ढालियो, माता ऊबे बलिंडे ढोल्यो ढालियो। थांको रेग्यो रेग्यो छाती ऊपर हाथ, झोळ्या में बाळा कोय ने। ओ थांको रेग्यो रेग्यो छाती ऊपर हाथ, झोळ्या में बाळा कोय ने। क्या बात है! अरे। माता सपना की बातां खुल्या में कोय नहीं, माता सपना की बातां खुल्या में कोई नहीं। थे तो सावण केरी खाग्या नीली भांग, सपना ए बेंडा आविया। थे तो सावण केरी खाग्या नीली भांग, सपनो ए बेंडो आवियो। बोलो देव नारायण भगवान की जय हो। हीरा गुजरी माता साडू ने समझाबा लागी। देखो माता साडू, आपणा बगड़ावता ने मरिया भारत में मायने और 12 वर्ष वे गया, झोळा में लाला आपणे कोई। अरे, 12 वर्ष हो गया। देखो माता साडू, थे कठे ऊबे बलिंडे हो गया के थांको छाती ऊपर हाथ रे गयो। हाथ। जी वास्ते थाने ऐसो सपनो आ गयो। आयो। अर के थे हावण केरी नीली भांग खा गया, कई बात? साडू माता सपना की बातां खुल्या में कोई ने। कोई ने। साडू माता केरी, देख तो हीरा, तू मने असी बात मत के, मूं जो थने बात कूं, वा सुण तो ध्यान लगार। अरे। अरे हीरा भाग तो फाटी ये दनड़ो ऊगी ओए, हीरा भाग तो फाटी ये दनड़ो ऊगी ओ। वे तो ऊगा ऊगा कासब जी का भाण, मळाए सेरी चालणो। वे तो ऊगा ऊगा कासब जी का भाण, मळाए सेरी चालणो। हीरा नापा जसा ने हेलो पाड़ दो ए, हीरा नापा जसा ने हेलो पाड़ दो। थे तो मोतीड़ा भर लो ए मोटी थाळ, चालां ए सेरी डूंगरिया। थे तो मोतीड़ा भर लो ए मोटी थाळ, चालां ए सेरी डूंगरिया। बोलो देव धर्मराज की जय हो। माता साडू केबा लागी, देख तो हीरा, भाग फाटगी न दनड़ो उग्यो। उगो। झटपट तैयार वेजा। उगा, उगा। माळासेर की डूंगरिया में चालां। देख तो हीरा, नापा जी और जसा जी ग्वाळ ने हेलो पाड़ दीजे, जो गाय ने चराबा ने परा जाए। परा जाए। आपणे भरोसे वे न रेवे। देख हीरा, थू घूम घुमाळो घाघरो पेर ले, भोम दखण को चीर ओढ़ ले और मोतीड़ा को थाळ भर ले। आपां माळासेर की डूंगरिया में चालां। चालां। वठूं आपी लाला ने लेन आवांला। ई वगत का बीच में यूं कह करके माता साडू हीरा गुजरी कई केवा लागी है। अरे! अरे हीरा साडू गुजरी जावे, हीरा साडू गुजरी जावे, ज्यारे श्याम धणी घर आवे। हीरा साडू गुजरी जावे, ज्यारे श्याम धणी घर आवे। साडू गुण रे सांवरिया रा गावे, ज्यारे श्याम धणी घर आवे। साडू गुण रे सांवरिया रा गावे, ज्यारे श्याम धणी घर आवे। बोलो देव नारायण भगवान की जय हो। माता साडू और हीरा भगवान का नाम लेती थकी माळासेर की डूंगरियां जा री है। आगे। ये माळासेर की डूंगरियां गुलाबपुरा बजेनगर के पास में बादनवाड़ो स्टेशन है वांके आथूणे पाड़े जेतपुरो गांव है। अरे। जिकी बड़ी डूंगरियां ने माळा शेर की डूंगरियां केवे। माता साडू और हीरा पहुंच गई है और बाळक ने हमाळबा लागी। हमाळे। पर बाळक को कठे पतो न लागो। अरे। हीरा गुजरी केवा लागी, देखो माता साडू, भाटा भाटा में आपी संभाळ लीधो बाळक ने, पर कठी बाळक न लादो। न लादो। कठी भाटा में बाळक मल्या करे कई? कोई ने। आप लीधी लाज, पाछी घरां परी चालां। देखो माता साडू, या तो वां वाळी बात वेगी, कशीक छोरियां गीत में गाती जावे न केवे, मने काण्यो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू जी। कशान गावे? मने काण्यो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू, मने काण्यो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू, मने काण्यो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू। थारे धोकां देती आऊं ओ खेजड़ी का भेरू, थारे धोकां देती आऊं ओ खेजड़ी का भेरू, थारे लटका करती आऊं ओ खेजड़ी का भेरू, थारे लटका करती आऊं ओ खेजड़ी का भेरू। मने भूरो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू, मने भूरो छोरो दीजे रे खेजड़ी का भेरू। तो माता साडू ने हीरा समझा री, ई वास्ते देखो माता साडू, आप तो ई वाळी बात कर दीधी। आपां परबात की आई तकी हां और हांज पड़गी, भूखा मरबा लागी, रात पड़बा लागी। अरे! असी तो काळी काळी छाटां, आहा, ज्यां में माळ मनकिया बोल रिया है, वाह, वाह, वाह। बल्यावड़ा बोल रिया है, कोसळा बोल री। मने तो बड़ी भारी दरपणी लाग री। काळजो कांप रियो। हाँ, ई वास्ते मारी बात मानो, आपी पाछी परी चालां। चालां जो बात है। तो हीरा केवा लागी माता साडू ने, अरे माता उगोड़ो सूरज सुमेरु पूगियो, ए माता उगोड़ो सूरज सुमेरु पूगियो, माता उगोड़ो सूरज सुमेरु पूगियो। या तो माळा सेरी पड़गी काळी रात, डरपाए सेरी डूंगरियां, या तो माळा सेरी पड़गी काळी रात, डरपाए सेरी डूंगरियां। माता ऊंडा खाडा में बोले बल्यावड़ा, ए माता ऊंडा खाडा में बोले बल्यावड़ा। ए तो गगुड़ा बोले ये डूंगर माई, डरपाए माळा डूंगरियां। ए तो गगुड़ा बोले डूंगर माई, डरपाए माळा डूंगरियां। बोलो देव नारायण भगवान की जय हो। हीरा बोली, देखो माता साडू, कोई बारलो माइलो आदमी आपणे भड़े वेन निकळ गयो और आपणो गबुरियो खांस लीधो, तो मनख केसी कि देखो नारां की लुगायां ने ख्याळिया खांस रिया। अरे, हाची है। देखो माता साडू, आपां बदनाम वे जावां। अरे। ई वास्ते मारी बात मानो, आपां पाछी परी चालां। चालां जो बात है। या बात सुणता ही माता साडू का नैण फीका पड़ गया। हा, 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 हा। माता साडू और हीरा निराश वे पाछी जाबा की तैयारी करबा लागी। आपस आ री है, थोड़ी आगे आर जठे जेतपुरो गांव है। जय हो। वठे आण पाछी नाळी तो भगवान देव नारायण पाछे कई कळा रचाई है। वाह, वाह, वाह। अरे हीरा ढोल ये नंगारा घेरा बाजिया, ए हीरा ढोल ये नंगारा घेरा बाजिया। वा तो झालर के लागी ए झणकार, माळा ए सेरी चालणो। वा तो झालर के लागी ए झणकार, माळा ए सेरी चालणो। हीरा भाटा भाटा में दिवला जूतिया, ए हीरा भाटा भाटा में दिवला जूतिया। यो तो माळा सेरी वेग्यो ये प्रकाश, माळा ए सेरी चालणो। यो तो माळा सेरी वेग्यो ये प्रकाश, माळा ए सेरी चालणो। सरवरिया नाले लागिया, हीरा सूखा सरवरिया नाले लागिया। या तो हरियाली वेगी ए बनराई, माला ए सेरी चालणो, या तो हरियाली वेगी ए बनराई, माला ए सेरी चालणो। हीरा हरिया बागा में कूके कोयला ए, हीरा हरिया बागा में कूके कोयला। ये तो गूंगर में बोले ये दादर मोर, माला ए सेरी चालणो। ये तो डूंगर में बोले ये दादर मोर, माला ए सेरी चालणो। कुलदेव धर्मराज की जय हो। माता साडू वीरानी केबा लागी, देख तो हीरा, पाछे कई गेरी गेरी आवाज आ री ने। आहा। देख हीरा, आपां आई जदी आ डूंगरी हूकी पड़ी तकी। अरे। अब देख तो इमें हरियाली वेगी। वाह, वाह, हरी कच्ची वेगी आकी। अन यो पाणी बेतो बेतो आपणा पगां में आ गयो। वाह, वाह। अन देख तो हीरा, भाटा भाटा में दीवला जूत गया। आहा। मालासेरी डूंगरिया में प्रकाश वेग्यो। ए चंदन। हाँ, अबे आप इसी करां हीरा के पाछी मालासेरी की डूंगरिया में चालां। चालां जो बात है। और आपां ने लालो जरूर वठे मलसी। मलसी। तो माता साडू और हीरा पाछी मालासेरी की डूंगरिया में पहुंची। पहुंचे। वठे जान कई देखवा लागी है। अरे। भगवान देव नारायण कई कला रचा रिया है। जय हो। अरे हीरा भाटा भाटा में कंवल फांग रियो ए, हीरा भाटा भाटा में कंवल फांग रियो। ये तो कंवला में जन्म्या रे दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। ये तो कंवला में जन्म्या ए दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। हीरा कांकड़ फूट्यो ए कंवल फांग रियो, हीरा कांकड़ फूट्यो ए कंवल फांग रियो। ये तो जन्म्या जन्म्या तीन भवन का नाथ, साडू के आंबो मोड़ियो। ये तो जन्म्या जन्म्या तीन भवन का नाथ, साडू के आंबो मोड़ियो। साडू शेष एकली को कंवल फांग रियो ए, साडू शेष एकली को कंवल फांग रियो। ये तो कंवला में जन्म्या ए दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। ये तो कंवला में जन्म्या ए दीनानाथ, भगतां के आंबो मोड़ियो। कुलदेव नारायण भगवान की जय हो। माता साडू और हीरा मालासेरी की डूंगरिया जदी पाछी पहुंची। पहुंची। कई देख री है। आहा। भाटा भाटा में दीवला जूत गया। ए चंदन वेरियो। भाटा भाटा में कंवल फांगर गया। आहा, हरियाली वेरी। तो माता साडू हीरा ने केबा लागी, देख तो हीरा। अरे। मारी बात हाची निकली ने? वाह, वाह, वाह। तो हीरा बोली, देखो माता साडू, आपको आधो सपनो तो सांचो वेग्यो है, पर लालो कटे? जय हो। तो माता साडू और हीरा फांत लेकर के वा सब कंवला का फूल ने हमालबा लागी। हमालबा लागी। सब कंवला का फूल हमाल लीधा, पण लाला को कटे ही पतो न लागो। कोई लाग्यो। तो माता साडू बोली, देख तो हीरा, आपां सब जगह तो बालक ने हमाल लीधो, पर लाला को कटे ही पतो न लागो। न लागो। पर देख तो आपां एक जगह न हमाल्यो। हाँ, कटे? आपी ऊपर चालां जटे मोटी मोटी छाटां है। अरे, उठे न चलिया। हाँ, जटे बगड़ावत बैठ करके हुक्का चलम पीता, आहा। कदी हरि भजन भी करता। जय हो। वी जगह चालन देखां तो शंका निवारण वे जा। माता साडू और हीरा ऊंची चढ़ी। चली। वा मोटी मोटी छाटां पे जा लाला ने हमालबा लागी। हमालबा लागी। तो देवनारायण भगवान कई कृपा करी है। जय हो। एक अष्टकली को कंवल उगड़्यो। आहा। उगड़ते ही वां की डांडी 9 हाथ लंबी बढ़ी। जय हो। जिमें देवनारायण भगवान एक बच्चा का रूप में मुळक मुळक मुळकता तका नजर आया। आहा। बोलो देवनारायण भगवान की जय हो। माता साडू सामने जात और झोली मांडी। तो कंवळ को फूल दूसरी आड़ी ने झुक गयो। अरे। माता साडू पाछी वी आड़ी ने जार झोली मांडी, तो कंवळ को फूल दूसरी आड़ी ने जार झुक गयो। अरे। या बात देख हीरा बोली, देखो माता साडू, आप कठे पाप तो नी कीधो? जय हो, या कई लीला वे री है। हाँ, अगर पाप कीधो तो प्रकाश दो, साइत लियो फूल हाथ में आपणे न आ रियो। ना आ रियो, कई बात वे री। हाँ, तो माता साडू बोली, देख हीरा, मूं मारा जमारा में कदी पाप में हमजी कोई नी। हमजी कोने। पण देख तो हीरा, जदी मूं मारी गायां ने चरावती कंवारापणा में, अरे। मारा पीर के मायने फोरी खींच दी। फुआला खींच दी। तो एक गाय कांकड़ में ब्याई जिको नाम छालर हो। छालर। वांके एक केरड़ो जन्म्यो। जन्म गयो। वा केरड़ा ने मूं ले अर घरे लाई छाती के लपान। छाती के लपान। तो वो केरड़ो मारा ऊपर पेशाब कर दीदो। जरूर पेशाब कीधो। और मूं कई पाप में न हमजूं। वाह, वाह। हीरा गुजरी केवा लागी, माता साडू, कोई केरड़ो पेशाब करबो भी पाप लागे? अरे। माता साडू बोली, हाँ, हाँ, काने लागे? एक आपी पीपली को पत्तो तोड़ां वांको भी आपां ने पाप लागे। वाह, वाह। खाकरा को पत्तो तोड़ां वांको भी पाप लागे। तो भला केरड़ो पेशाब कर दो तो पाप काने लागी? वाह, वाह, नर रूप है। अतरो पाप प्रकाशते ही वो कंवळ को फूल माता साडू की तरफ झुक्यो। वहीं बगत का बीच में माता साडू बार बार प्रार्थना करया, पधारो मारा नाथ, पधारो मारी झोळिया में। हाय, अरे सांवरा आप पधारो मारी झोळिया में, सांवरा आप पधारो मारी झोळिया में। थाका घणा तो लडाऊं मैं तो लाड, पधारो गोठां मायने। थाका घणा तो लडाऊं मूं तो लाड, पधारो मारी गोद्या में। सांवरा दुखिया री अर्जी तो सुण लेवजो, सांवरा दुखिया री अर्जी तो सुण लेवजो। मूं तो ऊंडी करूं वो अरदास, पधारो गोठां मायने। मूं तो ऊंडी करूं वो अरदास, पधारो झोळिया मायने। हाँ, ये प्रोग्राम यूके कैसेट द्वारा पेश किया जा रहा है। गायक परमानंद, ढोलक मास्टर मोतीलाल, साथ में कन्हैया लाल, रिकॉर्डिंग करावे मुबारक मंसूरी, मंगलवार चौराया वाला। अरे! सांवरा आप पधारो मारी झोळिया में, सांवरा आप पधारो मारी झोळिया में। मूं तो ऊंडी करूं वो अरदास, पधारो गोठां मायने। मूं तो ऊंडी करूं वो अरदास, पधारो गोठां मायने। तो देव नारायण भगवान की जय हो। तो माता साडू भगवान ने अर्ज कर रिया है, हे प्रभु, मूं जन्म दुखियारी हूँ, आप मारा पे मेहरबानी करो। अरे। अतरी बात सुणता ही कंवल को फूल माता साडू की तरफ झुक, माता साडू वही वगत का बीच में झोली मांडी, तो देव नारायण भगवान माता साडू की झोळिया में बाळक का रूप में पधारिया है। बोलो देव धर्मराज की जय हो। माता साडू बोली, देख हीरा, राण को राजा आपणो दुश्मन है और लाला ने कठी मारा नाकी, ई लिए थू ई बात ने छाने राखजे, थू कठी ने चौड़ी मत कर दीजे। वाह, वाह। देख तो हीरा, थे हरी हरी की छोरियां हो, कठी पाणी भरबा के वास्ते जावो, वठे बातां लाला की मत कर नाखज्यो। अरे। तो माता साडू हीरा गुजरी ने हमजारी, कई हमजारी है। हाय, हीरा पाणीड़े जावो ये परगट बावड़ी, हीरा पाणीड़े जावो ये परगट बावड़ी। हीरा मती करजो ये घर की बात, साडू के छोरो वेगी ओ। हीरा मती करजो ये घर की बात, साडू के छोरो वेगी ओ। ये परंगट बावड़िया, ये हीरा पाणी रे जाओ ये परंगट बावड़िया। थे तो मती करजो ये घर की बात, लाडला के सोगी होगी ओए। थे तो मती करजो ये घर की बात, साडू के लालो वेगी ओए। गुरुदेव नारायण भगवान की जय हो। बार बार हीरा गुजरी ने माता साडू समझा रिया। अरे। हीरा गुजरी केवा लागी, देखो माता साडू, मूं तो किने भी आ बात न कहूं, आप कई चिंता मत करो। हाँ, मारा दिल कोई होच मत करो। हाँ, माता साडू बोली, देख तो आपां ने भगवान लालो दे तो दीदो। अरे। अब कई करां? माता साडू वही बगत का बीच में मालासेरी की डूंगरिया ने के री, लालो तो आप मने दीदो है और मैं जोळिया में झेल्यो है। अरे। भगवान की साक्षी में इकी रक्षा करजो। आप जाणो। अतरी बात करते ही माता साडू और हीरा पाछी आपणे घरे आई। आगी। घरे आण माता साडू हीरा ने केबा लागी। कई केवे? देख हीरा, लालो तो आपां लाई हां, पण अब इने कई खिलावां पिलावां? जय हो। तो हीरा बोली, देखो माता साडू, थां थोड़ो झापा को धापो करो। अरे। तो माता साडू केबा लागी, देख तो हीरा, झापा को धापो तो आपी करां, पण अजमा हूंठ की बासना आई, गांव में जाए तो लुगायां घरां घरां में बातां के री कि देखो रांडा हंदीणा खा री है और रांडा के छोरा छोरी वे रिया है। अरे। रांडी रांडा के छोरा छोरी वे रिया, आपां ने बदनाम कर नाकी। खोटी बात है। ई वास्ते हंदीणा ने अठे न खाणनो, जदी माटा कठे साणनो? तो माता साडू हीरा ने केबा लागी, देख, मूं थने जगह बताऊं, वठे जाय हंदाणे ने खाण लाजे। कठे बतावे? हाय। हीरा अळिया गळिया में नहीं खांडणो, ए हीरा अळिया गळिया में नहीं खांडणो। गांव में आवेली आ अजमा वाली बास, रांडा के छोरो वेगी ओ। गांव में आवेली वा अजमा वाली बास, रांडा के छोरो वेगी ओ। रांडा ग्वाड़ा बाड़ा में नहीं खांडणो, ए हीरा ग्वाड़ा बाड़ा में नहीं खांडणो। गांव में आवेली आ हूंठ पीपल की बास, रांडा के छोरो वेगी ओ। गांव में आवेली वा हूंठ पीपल की बास, रांडा के छोरो वेगी ओ। गुरुदेव धर्मराज की जय हो। माता साडू बोली, देख तो हीरा, अठूं 3 कोस छेटी आमेर को हिमाड़ो है। हिमाड़ो। वां हिमाड़ा में काली काली छाटा है। अरे। जठे बगड़ावत काली तंबाकू खांडता। अरे। वी जगह जाकर के ऊंडी ऊंडी कूंकड़िया में ये हंदिया ने खाण लाजी। खाणजे। हीरा चाली चाली आमेर का हिमाड़ा में पहुंची। चाली। और सब तरह को होदा बादा ने खांड खूंड लाई। लाई। केबा लागी, लो माताजी, यो संदीणो है, आप इने बड़ा प्रेम ऊं आरोगो। खा लो इने। हाँ, तो माता साडू सूरज की साक्षी में केबा लागी, हे सूरज भगवान, आपकी साक्षी में यो हंदीणो मूं खा रियो हूँ। खा रियो हूँ। आप मारी लाज राखज्यो। आप जाणो दातो। हाँ, अतरी बात केते ही पेली माता साडू का बोबा मूं दूध की हीड़ा छूटी। वाह, वाह। छूटता ही हीड़ा देवनारायण भगवान का मुंडा में पड़ी एक सीड़। जय हो। और दूजी पड़ी बागोर का पास में एक तालाब वां में। जय हो। जो वठूं 12 कोस दूर है। वा तालाब में पड़ते ही वां को पाणी बिल्कुल दूध के समान सफेद वे गयो। वाह, कई लीला वी। वो पाणी आज तक भी कदी न फाटे। जय हो। माता साडू हीरा ने केबा लागी, देख तो हीरा, एक काम और कर। अरे। तू असी कर, अपना घर का ब्राह्मण जोशी जी ने बुला कर ला। हाँ। लाला को नाम कढाणो है, नावण पूजणो है, कतरा दिन को तो नावण है और कतरा दिन की जलवा है। अरे। वही बगत का बीच में माता साडू हीरा ने समझा री। अरे हीरा घर का जोशी ने हेलो पाड़जो ए, हीरा घर का जोशी ने हेलो पाड़जो। वाने लाजो लाजो घरां थे बुलाई, लाला को नाम कढावेणो। वाने लाजो लाजो घरां थे बुलाई, लाला को नाम कढावेणो। लाजो पुराणा जूना टीपणा, वांका लाजो जूना टीपणा। वांका लाजो लाजो वेद ये पंचांग, लाला को नामण पूजणो। वांका लाजो लाजो वेद ये पंचांग, लाला को नामण पूजणो। गुरुदेव धर्मराज की जय हो। जाए हीरा आपणा घर का जोशी ने बुला कर ला। लाजे, बात करे। वांका जूना पुराणा टीपणा साथ में लाजिए। हंडे। हीरा बोली, माता साडू, जोशी जी घर मूं कोई जाणूं। अरे। माता साडू बोली, वाह वाह, तू जोशी जी घर न जाणे? वाह भाई। वांको तो हे पछाण घर है। देख तो हुण तो। ए हीरा अमासा माए वांका ओवरा, हीरा अमासा माए वांका ओवरा। वांकी सूरज उगाणी हामी पोळ, जोश्यां का वोई बारणा। वांकी सूरज उगाणी हामी पोळ, जोश्यां का वोई बारणा। हीरा डावे कंवळे ये पारस पीपळी, हीरा डावे कंवळे ये पारस पीपळी। जिके जीमळे कंवळे ये नागर बेल, तुलछां की क्यारी आंगणे। वांके जीमळे कंवळे ये नागर बेल, तुलछां की क्यारी आंगणे। गुरुदेव नारायण भगवान की जय हो। माता साडू केबा लागी, हीरा, आमासा मा वांका ओवरा, सूरज हामी वांकी पोळ है, वांके डावळे कंवळे पारस पीपळी है। पीपळी। जीमणे कंवळे तुलसां की क्यारी लागी तकी है। वोई जोशी जी को मकान है, जा जा जल्दी जा। तो हीरा गुजरी पांच सात छोरियां ने साथ में ले, मूंगां की थाळ भर और जोशी जी के बारणे जा पहुंची। पहुंची। जाकर के बानू जोशी जी ने हेलो पाड़बा लागी हीरा गुजरी। हाय। अरे जोशी आगळ भागळ परा खोल दे रे, जोशी आगळ भागळ परा खोल दे। थाका खोलो खोलो बजड़ किवाड़, हिंडोळो ऊबो बारणे। थाका खोलो खोलो बजड़ किवाड़, हिंडोळो ऊबो बारणे। जोशी ताळा खोलो रे बीजू सारका, जोशी ताळा खोलो रे बीजू सारका। थाका खोलो खोलो बजड़ किवाड़, साडू बुलावे रावळ। थाका खोलो खोलो बजड़ किवाड़, साडू बुलावे रावळ। बोल देव धर्मराज की जय हो। तो हीरा जोशी जी के बारणे जाकर हेलो पाड़बा लागी। कशान पाड़ियो? ओ जोशी जी, थाका कवाड़ परा खोलो। खोलो। आपने माता साडू रावळे बुला रिया है। बुलावे। तो मांयनूं जोशण बाबा कड़कन बोली, कुण ये छोरियां, थे कीकी हो, रात का टेम में कां बांगा पाड़ री हो? जोशण बाबा घर का मांयनूं जोर जोर हूं केबा लागी है। अरे! हाय। ए रांडां कीकी कीजो ए दास्यां डावड़ियां, रांडां कीकी कीजो ए दास्यां डावड़ियां। थाके कांई पड़ गयो ए मोटो काम, परभात्यां बेगी आवजो। थाके कांई पड़ गयो ए मोटो काम, परभात्यां बेगी आवजो। रांडां कीकी कीजो ए छोरियां छापरियां, रांडां कीकी कीजो ए छोरियां छापरियां। थाके के कांई पड़ गयो है मोटो काम, परभात्यां बेगी आवजो। थाके कांई पड़ गयो है मोटो काम, परभात्यां बेगी आवजो। गुरुदेव धर्मराज की जय हो। जोसण बाबा के सामने बार बार हीरा गुजरी प्रार्थना कर री, आपको किवाड़ परो खोलो। अठीने जोसण बाबा कह रे, थे कुण हो? जोसण की बात सुण हीरा केवा लागी। कई केवे? अरे जोसण बाबा, थे मने असी वसी मत समझो, मैं ऊंचा घराणा की हां। हां। आपने ई वास्ते आवाज दे रिया हां। अरे जोसण माने के हमजिए ओछी जात की, जोसण माने हमजिए ओछी जात की। माने मती बोलो ये कड़वा बोल, जोशी ने बारे काढ़ दो। माने मती बोलो ये कड़वा बोल, जोशी ने बारे काढ़ दो। देवनारायण भगवान की जय हो। तो हीरा गुजरी केवा लागी, मैं थाने बार बार के रिया हां, मैं ऊंचा घराणा की हां, जोशी ने माता साडू रावळे बुला रिया है। बुलावे। वां के जरूरी काम है, ई वास्ते रावळे बुला रिया है। चालणो पड़े। हां, जोसण बाबा केवा लागी, वां के ऐसो कई जरूरी काम पड़ गयो, रात का टाइम में मारा धणी ने आद कर री है। हां, हां। हीरा बोली, देखो जोसण माता, वाने एक बाळक लादो। अरे। जिको नाम कढाणो है। अतरी बात हुणता ही जोसण बाबा के तो दूजणी बिजली पड़ गई। ओहो। और जोसण बाबा वही बगत का बीच में मायनूं कड़कन केबा लागी हीरा गुजरी ने। हाय। अरे रांडा बगड़ावत मर गया है भारत मायने। रांडा बगड़ावत मर गया है भारत मायने। वे तो सत्यां वेगी है भड़ां की लार, रांडा के छोरो वेगी हो। वे तो सत्यां वेगी है भड़ां की लार, रांडा के छोरो वेगी हो। रांडा भोजा जी मर गया ए दनड़ा बीत गया। रांडा भोजा जी मर गया ए दनड़ा बीत गया। थाका साडू जी वे गया ओ रांडी रांड, रांडा के छोरो वेगी ओ। थाका साडू जी वे गया ओ रांडी रांड, रांडा के छोरो वेगी ओ। रांडा कीका खादा ये कड़वा काचरा, रांडा कीका खादा ये कड़वा काचरा। रांडा कीका खादा ये अजमा हूट, रांडा के छोरो वेगी ओ। रांडा कीका खादा ये अजमा हूट, रांडा के छोरो वेगी ओ। कुलदेव नारायण भगवान की जय हो। जोसण बाबा केबा लागी, अरे रांडा, थे कसी भोली भोली बातां कर री हो। अरे। मारे हमज में ना आ री। अरे वी साडू रांड के छोरो छोरी वे गयो। कठे वे गयो? वी रांडी रांड के। राम राम राम। अरे रांडा, असी कसी गळ्यां गळ्यां में दौड़ती फरी थे। अरे। अरे कीका कड़ा कड़ा कासरा खादा जान बाळ्या था। अरे कीका अजमा हूट चोरन खादा था। अरे। बगड़ावतां ने मरिया 12-12 बरस वे गया। जय हो। अन अबे रांडी रांडा के छोरा छोरी वे रिया। जाओ, असी रांड के मारो धणी न आवे। ना आवे। तो हीरा छोरियां ने केवा लागी, कई करां छोरियां, जोसण माता मान न री है, अब आपणी दाळ कशान गळावां। जय हो। यूं कह हीरा गुजरी जो आखा की थाळ लई मूंगा की दाणा की, आहा। वां मूं एक मुट्ठी भर मूंगा का दाणा की जोशी का घर के ऊपर फेंकी। हाँ क्या? आखा घर के ऊपर पड़ता ही माणक मोती वे गया, हीरा पन्ना वे गया, दमक चमक, दमक चमक चमकबा लागा। उजीतो वे गयो, चमकता देख जोसण भाभा बार पाड़ दीधी। ओहो, केवा लागी, अड़कायो न खोलियो, ई वास्ते रांडा आपणा घर के ऊपर बादी का खीरा फेंकी, जठे कोई उपाय करो। वां ई वगत का बीच में जोशी जी कहवा लागा, कई बात देखां, मूं देखूं। तो बारणे आण जोशी देखवा लागा तो हीरा पन्ना माणक मोती। कहवा लागा, हो, ये तो हीरा मोती, माणक मोती केवे ज्याने, एक एक हीरो लाख लाख रुपया को। ओहो, ये हीरा मोती, याने हीरा मोती केवे? हाँ, हाँ, ये हीरा मोती है। अच्छी बात सा, वा जजमान के घर तो मने जरूरी जाणो पेड़ी, वे तो म्हारा हथपीड़िया जजमान है, वां के मूं नी जाऊं तो कुण जाई? बाणो आपणे अतरा हीरा मोती दीधा, नांव काढ़ां तो काफी धन देई, ई वास्ते मूं जरूर जाऊं। वां ई वगत का बीच में जोशी जी महाराज माता साडू के घरे जाबा की तैयारी करवा लागा है। अरे जोशी जूना रे पुराणा लीधा टीपणा रे, जोशी जूना रे पुराणा लीधा टीपणा। वे तो लीधा लीधा वेद रे पंचांग, चाल्या रे गढ़ के रावळे। वे तो लीधा लीधा वेद रे पंचांग, चाल्या रे गढ़ के रावळे। जोशी खांदा पे लीधो रे खड़ियो खोतळो, जोशी खांदा पे लीधो रे खड़ियो खोतळो। वे तो हाथां में लीधो रे लोटियो डोर, चाल्या रे गढ़ के रावळे। वे तो हाथां में लीधो रे लोटियो डोर, चाल्या रे गढ़ के रावळे। गुरुदेव नारायण भगवान की जय हो। वां ई वगत का बीच में जोशी जी चाल्या चाल्या गढ़ के रावळे आया। आया। माता साडू जी जोशी जी के लिए पांत्यो बिछा दीधो। आहा, आसन लगायो। आसन लगा दीधो। बाजोट धर केबा लागी, जोशी जी बिराजो। बिराजो अठे। आपकी पोथी ने विराजमान करो। म्हारे घरे भगवान पावणा आया है, ई वास्ते आपने म्हारा भगवान लाला को नांव निकालणो है। अरे! और नावण बताणो है, कतरा दिन को नावण है, कतरा दिन की जलवा है। तो जोशी जी आपणा शास्त्र ने देख और लाला का नांव निकालबा लागा है। कई केबा लागा? हाय। अरे माता पेली परवाणी बांचूं आपकी, माता पेली परवाणी बांचूं आपकी। ए तो जुगां जुगां का बांचूं नाम, बखाणी बांचूं आगली। ये तो जुगां जुगां का बांचूं नाम, बखाणी बांचूं आगली। ये तो गोठां नगरी वो हर के लाडली। ये तो गोठां नगरी वो हर के लाडली। थे तो झेल्यो झेल्यो देवी को वरदान, इन देव के बतलावेजो। थे तो झेल्यो झेल्यो देवी को वरदान, इन देव के बतलावेजो। या तो गोठां नगरी वो हर के लाडली, या तो गोठां नगरी वो हर के लाडली। ये तो नोई कली फूलां को अवतार, इन नारायण बतलावेजो। ये तो नोई कली फूलां को अवतार, इन नारायण बतलावेजो। ठाकर पेली परवाणी बांचूं आगली रे, ठाकर पेली परवाणी बांचूं आगली। यो तो असल अलख जी रो रूप, इन ऊदल के बतलावेजो। यो तो असल अलख जी रो रूप, इन ऊदल के बतलावेजो। आविया, ये तो नहीं जलम्या ओ गोद्या आविया। थने मेलियो यो धर्म केरो पूत, इण धर्मराज बतलावे जो। थने मेलियो यो धर्म केरो पूत, इण धर्मराज बतलावे जो। ये तो या तो मथुरा नगरी वो हर के लाडली रे, या तो मथुरा नगरी वो हर के लाडली। ये तो आया आया देवकी की गोद, इण किशन के बतलावे जो। ये तो आया आया देवकी की गोद, इण किशन के बतलावे जो। गुरुदेव नारायण भगवान की जय हो। ई प्रकार जोशी जी देव नारायण भगवान का नाम सुणाबा लागा। आहा। देखो माता साडू, थे सत पे रेन देवी को वरदान झेल्यो है। झेल्यो। ई वास्ते आंको पेलो नाम है देव। देव नारायण। यान देव नारायण बतलावज्यो। और या 9 गज ऊंचा कंवळा का फूलां में अवतार लीधो है, ई वास्ते यांको दूसरो नाम है नारायण, यानी नारायण बतलावज्यो। आहा। और बालपणा में, और देखो माता साडू, थे असल अलख जी रो रूप लेन आया, ई वास्ते यांको तीसरो नाम आयो है उदल, यानी उदल केन बतलाज्यो। अरे! माता साडू, थाने यो धर्म को पूत मिल्यो, ई वास्ते यांको चौथो नाम आयो है धर्मराज, इण धर्मराज केन बतलाज्यो। जय हो। और देखो माता साडू, यांके मथुरा नगरी घणी लाडली ही, ई वास्ते यांको पांचवो नाम आयो है किशन, यानी किशन केन बतलाज्यो। अरे! जोशी जी ई प्रकार बालक का नाम निकालिया, नावण पूजबा की बातां केवा लागा। अरे! देखो माता साडू, ये मळा में जन्म गया, ई बात 9 दन को नावण पूजज्यो। अरे! माता साडू हीरा ने केवा लागी, हीरा, जोशी जी बालक का नाम तो निकाल दीधा है, पर अब या जोशी जी ने आपी सीख देवां। माता साडू की बात सुण हीरा केवा लागी, सीख में याने कई देवां आपी। आहा। तो माता साडू कई केवा लागी, हाय, अरे हीरा जोशी ने बंधावो, हीरा जोशण ने ओढ़ावो बाला चूंदड़ी। हीरा जोशण ने ओढ़ावो बाला चूंदड़ी। या तो जोशी ने बंधावो पचरंग पाग, भगतां के आंबो मोड़ी ओ। या तो जोशी ने बंधावो पचरंग पाग, भगतां के आंबो मोड़ी ओ। बोलो देव नारायण भगवान की जय हो। माता साडू हीरा ने केबा लागी, देख हीरा, जोशी जी ने तो पचरंग पाग बंधा दे। बंधा दे। और जोशण के वास्ते बाला चूंदड़ी भेज दे। चूंदड़ी। माता साडू दो बर मोरां को देख करके और अठीने जोशी जी ने विदा कर रिया है। माता साडू हीरा ने केबा लागी, देख हीरा, अबे आपणी गोठां नगरी में बधायां बांटणी है, ई लिए तू असी कर, आपणा घर का नई ने हेलो पाड़ ला। अरे! हाय, हीरा घर का नाई ने हेलो पाड़ दे, हीरा घर का नाई ने हेलो पाड़ दे। वाने लाजे लाजे घरां थूं बुलाई, लाला की बधायां बांटणी। वाने लाजे लाजे घरां थूं बुलाई, लाला की बधायां बांटणी। गुरुदेव नारायण भगवान की जय हो। हीरा दौड़ी दौड़ी जाकर के नाई ने बुला कर लाई है। नाई आकर पूछबा लागो, माता साडू, मने किसान बुलायो? हाँ। तो माता साडू केवा लागा, सुणो कवास जी, मारे घरे भगवान पावणा पधारिया, ई वास्ते गोठां नगरी में बधायां बांटणी। बांटणी। बांधण वाला बांधणी है, ई वास्ते सुणो मारी बात। माता साडू कवास जी ने कई केवा लागी। अच्छी अच्छी बात। अरे नहीं।